नहीं दे हो मोला गा। बड़ बेर के कहात हों मोला कार्ड दे देव, तब तो मोला कुछ बोलत बनही भाई। साहेब बंदगी, मिटा दो गंदगी। साहेब बंदगी, मिटा दो गंदगी, साहेब बंदगी। संत जो होते हैं, वो समाज की गंदगी दूर करने के लिए ही आया करते हैं। और संत गुरु कबीर साहेब भगवान जी, ये दुनिया में जितना मजहब है, जितना पंथ है, उहाँ जो आडंबर है, उहाँ पाखंड है, वो पाखंड ल मिटाए बर अवतार लेके आ रिहिस हे। प्रेम से बोलो कबीर साहेब भगवान की। जितना पाखंड अलग-अलग धर्म वाले मन, अलग-अलग मजहब पंथ वाले मन चालू कर दे रहिन हे स्वार्थ के चक्कर में, वो सब ल मिटाए खातिर आ रिहिस हे। साहेब बंदगी, कोनो धर्म ल नी छोड़े हे वो ह। अल्लाह के मानने वाला मन बर भी बोले हे, ईसा मसीह के मानने वाला मन बर भी बोले हे, और राम के मानने वाला के ऊपर भी वो बोले हे। ऐसे कोनो मजहब, कोनो ऐसे पाखंडवाद के सबसे बड़े विरोधी कोई रिहिस हे, संत गुरु कबीर साहेब रिहिस हे, ओकर बर जोरदार ताली बजना चाही। और संत कबीर साहब जैसे वेदांती, आज बड़े-बड़े पंडित घूमत हे, I am वेदांती। वेदांत जानना है तो संत कबीर साहेब। हम तो अपन जिंदगी में संत कबीर साहेब से बढ़ के अउ कोनो वेदांती नहीं देखेन, अउ कोनो वेदांती नहीं देखेन। संत कबीर साहेब जी गुरु हे, भगवान हे, ब्राह्मण हे। और संत कबीर साहेब अगर ब्राह्मण नहीं, संत रैदास ब्राह्मण नहीं, संत तुलसीदास ब्राह्मण नहीं, संत गुरु घासीदास ब्राह्मण नहीं, तो दुनिया में अउ कोई ब्राह्मण नहीं हो सके। ब्राह्मण के मतलब जाति से मत लेना, ब्राह्मण के अर्थ होथे ब्रह्म ला जानने वाला। कोई जाति से ब्राह्मण नहीं होय, ब्राह्मण के अर्थ होथे ब्रह्म ला जानने वाला। कर्म से ब्राह्मण होथे आदमी। और साहेब बंदगी, मिटा दो गंदगी, साहेब बंदगी। संत जो होते हैं वो समाज की गंदगी दूर करने के लिए आया करते हैं। वैसे जैसे आए, नाम तो नहीं बताइस, एक बाबूजी हे 100 रुपये दिस हे, घरे वाला हो सकथे, लइका मन बर भेजे हे 100 रुपया। ए गुड्डू, कैसे दूसरा के चप्पल, एक गोड़ में दूसरा, एक गोड़ में दूसरा, वो भी कोरा म धर के बैठे टूटहा चप्पल ला। कौन चुरा के लेगही तोर टूटहा चप्पल ला? अउ चुरा के लेगही ओला चप्पले चप्पल मिलही, अब्बड़ अकन कहात। अउ आबो, 100 रुपये देबो लइका मन ला, ओकर बाद हम एक भजन सुनाबो आप सबके बीच में। पर्दा के ऊपर मत, नहीं, पर्दा हे पर्दा, आगू में पर्दा। 100 रुपया कोन ला मिलही लइका मन ला? कोन लइका मन ला मिलही? ध्यान से सुनो। ये 100 रुपया, अभी ले मत उठना यार, ते उठे बर तैयार होत हस। ये 100 रुपया मिलने वाला है कोन ला? लइका मन ला। कोन लइका ला? जे आज नी नहाए। ईमानदारी ले जे लइका नी नहाए, वो लइका आए। हाँ, कोन हे? आ गुड्डू, आ, कोन हे? हाँ, आ, आ जा। आ बाबू, आ, जल्दी आ, जल्दी आ। आ, आ, आ बाबू, आ, आ, आ जा, आ, आराम से ढकेल, आराम से ढकेल। आ ना ते आ। ऊपर, ऊपर गुड्डू। अब ये नी नहाओं कहत ते काबर भांजी मारत? ये गुड्डू तोर बर, सुन तो तोर बर ऑफर खुले हे। काली अगर नी नहाबे त 50 रुपया झोंक सकथस। नी नहाबे त रख ले। नी नहाओं, ताली बजा दो। 2 दिन ले नी नहाए। परसों नी नहाबे, तीसरा दिन ते 20 रुपया झोंक सकथस। तीसरा दिन घलोक नी नहाए, तोर पापा नी नहाए होही त 20 रुपया, नी नहाए। तोर मम्मी नी नहाए होही त 51 रुपया। सीधा बोल ना, पूरा खानदान असाधन कहीं। ए गुड्डू, ध्यान से सुन, भले तरिया म मत नहा, नदिया म मत नहा, साबुन में मत नहा, शैम्पू में मत नहा, लेकिन ये गांव के सियान मन कहिथे गुड्डू का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नी हो सके। जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नी हो सके। हर आदमी ला संत कबीर के सत्संग में, संत रैदास के सत्संग में, संत तुलसीदास के सत्संग में, भागवत राम कथा में नहाना चाहिए। ठीक है, का नाम तोर? हाँ, बढ़िया नाम है। कोन ज्यादा मारथे स्कूल में तोला? बहुत अच्छा लइका हस त, बहुत सुंदर। जा, होगे, जा ना। ए लइका बर जोरदार ताली बजा दो। माता पिता के नाम रोशन करत हे नी नहा के। एला पैसा काबर दे हन? गलत। नी नहाय हे तेकर सेती नहीं, भरे समाज में सच बोलत हे तेकर सेती, भरे समाज में सच बोलत हे तेकर सेती। आज समाज में झूठ बोलने वाला के कमी नहीं, कमी काकर हे? सच बोलने वाला के। ये तेजस्वी के माता पिता बर घलो जोरदार ताली बजाना चाहिए। हाथी घोड़ा पालकी, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। सबसे अच्छा कौन गांव? हाँ, कौन लूट लिया कहाथे? लिटिया रे, लूट लिया कहाथे। सबसे अच्छा कौन गांव? सबसे अच्छा कहाँ के माता पिता? सबसे अच्छा कहाँ के स्कूल? सबसे अच्छा कहाँ के दीदी भैया? सबसे बेकार कहाँ के लइका? हे, लिटिया कहा, ए, बिलवा ल देख, बिलवा ल देख। लिटिया कहाथे। सबसे अच्छा इंचे के लइका, सब काम में आगू, पढ़ई लिखई में एक नंबर, पढ़ई लिखई में, जोर से बोलो, खेल कूद में, कबड्डी में, खो खो में, मारपीट में। Oh my God। ए लइका मन बर जोरदार ताली बजा दो, सब में माहिर। हमर बाबूजी ईश्वर दास, दास के मतलब का होथे बता गुड्डू? दास मतलब का होथे? दास मतलब होथे सेवक। काकर? केवल ईश्वर के नहीं, ये ब्रह्मांड में जतना जीव हे, उकर सेवक, प्रेम से सेवा करना। और ईश्वर दास मानिकपुरी बर जोरदार ताली बजना चाहिए। आप जम्मो सगा पहुना मन बर अभी तुरंत अभी भाव लिख के भेजे हे, और ध्यान से सुनना। ऐसा लगा कि पत्थर पे फूल खिला है, ऐसा लगा कि पत्थर पे फूल खिला है। कष्ट हुआ आप सबको आने में, किंतु गौरव ईश्वर मानिकपुरी को मिला है, ईश्वर दास मानिकपुरी को मिला है। खुशी से बीते हर दिन, हर सुहानी रात हो, जिस तरफ आपके कदम पड़े वहां फूलों की बरसात हो। तुम्हारी चमक बिखरे चांद तारों तक, पूरी धरती पर छा जाए नाम तुम्हारा। हम तो सिमट कर रह गए इस छोटी सी दुनिया में, ईश्वर करे सारे जहां पर हो मुकाम तुम्हारा। आवो कबीर साहेब जी से प्रेरणा लेकर के, संत गुरु घासीदास जी से प्रेरणा लेकर के और सनातन धर्म के सदग्रंथ से प्रेरणा लेकर के हम एक गीत बनाए हन। वो गीत आपके बीच में सुनाए बर जात हन। ध्यान से सुनना, हार्ट अटैक भी आ सकथे। मजाक नहीं करों गा, गाना तो सुने, भजन सुने। पहला भजन है भारत के, आज तक अइसन भजन नहीं बने रहिस, हालांकि हम ही मन बना हन। एक साल लगे बनाए बर। गुड्डू, ध्यान से सुनबे।